नमस्कार प्रणाम। हम आप सबके छोट भाई गीतकार आदव राम। कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूँ अच्छे ही होंगे। स्वागत है अपने भाई के YouTube channel Magahi lyrics point पर। अगर आप इस चैनल पर नए हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाना ना भूलें ताकि मेरा लिखा हुआ सॉन्ग सबसे पहले आप तक पहुँच सके। तो चलिए आज फिर से लेकर आ गए हैं एक मगही सैड सॉन्ग जो कि बहुत ही लाजवाब सैड सॉन्ग है और प्रभाकर यादव का ट्रैक पर है कि नदिया किनारे बजावा बाजा हो। जो ट्रैक है गाना है उसी ट्रैक पर लिखा हुआ है और बड़ा ही मस्त सॉन्ग है। तो चलिए बिना टाइम वेस्ट किए हुए बढ़ते हैं मुखड़ा की ओर। कि छोड़ी जब से गेनी ससुरिया चरोरिया तोरा जो हो ही अब गे। कि छोड़ी जब से गेनी ससुरिया चरोरिया तोरा जो हो ही अब गे। तो आगे जान स्ट्रांग है तो रखी चाहवाला फोटावा वही फोटावा देखी रोबो ही अब गे। कि अंगे सोना संग है तो रखी चाहवाला फोटावा वही फोटावा देखी रोबो ही अब गे। कि आओ नहीं दिनवा के चैन नहीं रतियों के सोवो ही अब गे। कि आओ नहीं दिनवा के चैन नहीं रतियों के सोवो ही अब गे। तो आगे जान संग तो रखी चाहवाला फोटावा वही फोटावा देखी रोवो ही अब गे। कि अंगे सोना संग तो रखी चाहवाला फोटावा वही फोटावा देखी रोवो ही अब गे। तो कैसा लगा ये सॉन्ग आप सब कमेंट में ज़रूर बताइएगा। और जिसको भी ये फुल सॉन्ग चाहिए तो स्क्रीन पर नंबर दिख रहा है, उस नंबर से कांटेक्ट करके या तो डिस्क्रिप्शन में ये नंबर है वहाँ से कांटेक्ट करके और फुल सॉन्ग ले सकते हैं। और जिसको पर्सनली सॉन्ग लिखवाना है तो वही नंबर से कांटेक्ट कर लिखवा सकते हैं। बिल्कुल कम बजट में अपना मनपसंद सॉन्ग लिखवा सकते हैं, बिल्कुल लाजवाब मैटर।